अस्सलाम वालेकुम दोस्तों, जिते तव्हांखे ॾसींदा हलूं ही गैराबाद बनियूं। हिते पाणी जे करे ही सभु गैराबाद बनियूं लॻी पिया आहिनि। हिते पाणी तमामु घणी सख़्तु ज़रूरत आहे। पाणी न हुअण जे करे इस समय एकड़ गैराबाद बनी पई आहे। दोस्तों ॾिसो केसीं ताईं गैराबाद बनी पई आहे। केतिरा क्यूसेक पाणी हुजण जे बावजूद बि हिते पाणीअ जो ढुक बि नथो मिले, जंहिंजे करे ही बनियूं गैराबाद लॻी पियूं आहिनि। दोस्तों तव्हां ॿुधायो, ग़रीब माण्हू आख़िर छा करे? जेके वॾा वॾा ज़मीनदार आहिनि पाणी जाम अथनि। दोस्तों ग़रीब माण्हू किथां आणे पाणी? तव्हांखे ॾसींदा हलूं ही गैराबाद बनियूं। दोस्तों हिनखे वधि खां वधि शेयर कयो जे ग़रीब माण्हू ताईं पहुचे, अफ़रीकन ताईं ॾिसनि हू ही कहिड़ो ज़ुल्म लॻो पियो आहे। दोस्तों ही ॾिसो दोस्तों ॾिसंदा हलो गैराबाद बनियूं केतिरियूं पियूं आहिनि। समय एकड़ ताईं थी पियूं आहिनि। दोस्तों हिते पाणी तमामु घणी सख़्तु ज़रूरत आहे। हिते पाणी बिल्कुलु बि न आहे। दोस्तों ही ॾिसो